जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल लुबी सीजी ब्लॉग में आप मन के जम्मो झन के स्वागत हे संगवारी हो। तो मैं लाहूँ फिर से एक ठन नवा ब्लॉग वीडियो, जेमा हमन जाथन संझा के बेरा में, अउ लुबी अउ मोर बहिनी आय रहिसे गायत्री तेन ह। तो हमन संझा के बेरा कहाँ जाथन संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहा। अउ ये देखो हमर गांव के आसपास के नज़ारा, मस्त खेत मन में थरहा दे डरे हे। अउ कोन कोन मन ह खेती किसानी करथो संगवारी हो, त पानी कांजी कइसे गिरत हे अउ थरहा वरहा दे डरे हो का, कमेंट करके जरूर बताहू। हमन थोड़किन देर बाद होइस तहन हमन पहुँच गेन। कहाँ के अंडर ब्रिज हरे, कोई संगवारी मन चिन्हत हो त कमेंट करके जरूर बताहू। हमन अंडर ब्रिज नहाके के बाद हमन पहुँच जथन रेलवे स्टेशन। अउ रेलवे स्टेशन ले हमन कहाँ जाबो, त मोर ब्लॉग वीडियो में लास्ट तक बने रहू। अउ त हमन कहाँ जाथन तेला संगवारी हो, फिलहाल अभी आप मन हा म्यूजिक के साथ मोर ब्लॉग वीडियो ला एंजॉय करव। तहाँ ले ना संगवारी हो, हमन पहुँच गए सीधा हाईवे वाले बिलासपुर वाले रोड में। त हमन कहाँ जाथन? बिलासपुर। ये ददा, बिलासपुर जाबो संझा के बेरा? नहीं जाथन, हमन ह जाथन जहाँ जाए बर रहिस, तिहाँ पहुँच गए संगवारी हो। त ओरिजिनल वॉइस के साथ एंजॉय करो मोर ब्लॉग वीडियो ला। संगवारी हो, हमन कहाँ पहुँच गए गायत्री? हमन पहुँच गए मंदिर। आते हैं रे अम्मा। कतना देर में पहुँच गए? दिखते दीदी, एको झन है। दूरिया से देख रहे थे। आना। हम तो नहीं जानत रे मैं। आए? का कहिथे रे? त संगवारी हो, ये जगह ला कोन कोन चिन्हे हो, नइ चिन्हे हो ना? महूँ इहाँ पहली बार आ हूँ संगवारी हो। त हमन आहन हमर गाँव तीर से मतलब 46 किलोमीटर दूरिहा सोमनाथ के मंदिर, अउ उहाँ चलत रहिस मस्त पूजा पाठ, शिव शंभू के पूजा पाठ होत रहिन हे संगवारी हो। हमन नारियल वारियल चढ़ा के, टीका वीका लगा के, प्रसाद वरसाद खा के हमन ह एकर आए हन फोटो खिंचवाए बर। त एकरा मोर बहिनी अउ लुबी के पापा फोटो खिंचवात रहिन हे संगवारी हो, अउ मैं बनात रहे हूँ ब्लॉग वीडियो। त ये देखो, आप मन कोन कोन सोमनाथ के मंदिर आओ संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। मैं तो पहली बार गे हूँ दद्दा, खतरनाक जंगल टाइप, जंगल डहान हे। अउ ये दे लुबी ल तको जय कराथे लुबी के पापा ह। ओकर बाद हमन ह प्रसाद वरसाद झोंके के बाद फोटो खिंचवाहन। त एकरा मोर लुबी ह शिव शंभू श्री शिवाय नमस्तुभ्यम करा मस्त फोटो खिंचवाए बर बैठे रहिन हे संगवारी हो। त ओकर पापा ह फोटो खिंचाइस हे। त अउ ब्लॉग वीडियो में देखू संगवारी हो, यहाँ के मंदिर मस्त हे अउ एकदम एकर साइड में, मतलब मंदिर के साइड में नंदिया भी हे, जेमा काय नंदिया बोलिस हे, शिवनाथ नंदी, शिवनाथ नदी हरे, अइसे करके कहत रहिस हे संगवारी हो। एकर एदे मस्त अभी भी पूजा होतेच हे। अउ एदे मस्त मंदिर मन में गैया मन ह बैठे बैठे हे। अउ एकर एदे चावल चढ़ाए तेला गैया मन खावत रहिन हे संगवारी हो। अउ हमन ए प्रसाद झोंके के बाद मंदिर ला एती तेती घूमत रहेन। अउ हमर लुबी ह एकरा हैया ला देखत रहिन हे। फिर संगवारी हो, हमन ह एती नरियर चढ़ा के प्रसाद वरसाद झोंक के हमन चल देन नंदिया देखे बर। त देखो संगवारी हो, नंदिया डहान एदे एकदम पेड़ पौधा रहिस हे अउ एकदम मस्त जंगल टाइप के हे। अउ ए हरे शिवनाथ नंदी। त कोन कोन यहाँ आहो संगवारी हो, कोन कोन ये जगह ला चिन्हथो, कमेंट करके जरूर बताहू। अउ ए मेर ना डोंगा भी चलथे, त एदे डोंगा मन अभी माढ़े रहिसे, अउ हमन संझा के बेरा गे रहे हन, त चलत नइ रहिसे। अउ एकरा एदे मस्त देखे के बाद हमन ह फिर पहुँच गेन एती अउ मंदिर रहिसे तेती घूमे बर, जेमा सब्बो समाज के ना मंदिर रहिसे अउ भवन भी बनाए रहिसे संगवारी हो। त ए हरे हमर ढीमर अउ केवट समाज के भवन। त हमन ह ओकर पानी वानी छीतत, त हमन झांक के देखत रहेन ह संगवारी हो। वइसने हे ना सब्बो समाज के ना भवन बने हे। एदे ओ जगन्नाथ के हरे, ए कृष्ण भगवान के हरे। त बहुत बड़े हे एकरा। तहन हमन सब्बो झन एक एक ठन मंदिर में जा जाके जय करिन हन संगवारी हो। त ऐसे ही मोर ब्लॉग वीडियो ला म्यूजिक के साथ एंजॉय करो। हमन मंदिर में कहाँ कहाँ घूमत रहेन तेला। तहन संगवारी हो, ओकर गार्डन रहिसे, त गार्डन में हमन ह झूलना झूलत रहेन। त ये देख मोर बहिनी के उतलइन ला कइसे करत तेला, एक्सरसाइज करत संगवारी हो। ओकर बाद एकर उतलइन काम ह सिराही, ओकर बाद हमन मन के चालू होही। त ब्लॉग वीडियो में बने रहा संगवारी हो। मतलब मंदिर ह आइट साइड में हे, अउ बीच में मस्त झूला उला लगे हे। अउ एदे मंदिर अउ हे, ओदे साइड साइड में हेबे। ओकर बाद गायत्री उतरिसे, तब हमर मन के मस्तीगिरी चालू होगे। एदे लुबी ला झुलात रहे हों, अउ ओती वहा दे लुबी के पापा झूलना झूलत रहिन हे। फिर लुबी ला उतारे के बाद महू ह थोकन मटमटा लेथों, झूल लेथों, ऐसे कहिके झूले लागे हों। त संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो ला आगे म्यूजिक के साथ एंजॉय करो अउ लास्ट तक बने रहू। त मैं केहे हों ना संगवारी हो, एकदम जंगल टाइप के हे कहिके। त ये देखो, आइट साइड में एकदम बांस पेड़ मन एकदम घना जंगल टाइप के हे, जंगलेच हे दद्दा। अउ एहा लखना गांव में हे, लखना गांव से ना 1-2 किलोमीटर पड़त होही, वइसने में हेबे सोमनाथ मंदिर, भोले बाबा के मंदिर। त सावन में अब्बड़ भीड़ रहिथे कहिथे, अभी भी रहिस हे, अउ सब श्रद्धालु मन मस्त दर्शन वर्शन करके आत रहिन हे। अउ ओकर बाद संगवारी हो, फिर हमन ह चल देन अपन घर। त घर जाथन त एदे थोकन अउ वीडियो बना लेथन, टीका मन कइसे दिखत हे कहिके मटमटा लेन संगवारी हो, अउ वीडियो बना के ओकर बाद हमन चल देन अपन घर। अपन घर जाए के बाद ओकर बिहान दिन हमन ह चल देथन, कहाँ चल देथन? त थोकन म्यूजिक ला सुनो, ओकर बाद आगे बताहूँ। त सुने हो संगवारी हो, ब्लॉग वीडियो के म्यूजिक ला कइसे लागिस हे, कमेंट करके जरूर बताहू। ओकर बाद हमन फिर ओकर बिहान दिन होइस हे ना संगवारी हो, त फिर हमन संझा के बेरा चल देन। कहाँ चल देन? फिर थोड़किन बाद बताहूँ कहाँ गे हन तेला संगवारी हो। तब तक ले फिर म्यूजिक ला सुनो अउ एंजॉय करो अउ आनंद लेवो। संगवारी हो, त हमन हमर बहिनी ला छोड़े जात रहेन, त हमन चंदखुरी साइड ले गे हन, त हमन ह माता कौशल्या के दर्शन कर लेथन, अइसे कहिके संझा के बेरा रिहिस हे, त हमन ह सबो झन गे हन माता कौशल्या के दर्शन करे बर, जेमा एकरा मस्त पानी भराए अउ सब झन गोड़ हाथ ला धोए हन। ओकर बाद तरिया रिहिस हे, तरिया रिहिस हे, तेमा बड़ अकन केछुआ रिहिस हे, तेमा हमन सबो झन माई पिला चोरोर बोरोर देखत रहे हन। त संगवारी हो, तहन थोड़किन बाद मोला पोस्टर दिख गे, पोस्टर में लिखाए रिहिस हे कि फोटो खींचना, वीडियो बनाना सख्त मना हे, त अइसे कहिके तहन मैं डर के मारे नी बना हों संगवारी हो। तहन आगे के वीडियो यहीं तक रोके हों। त मोर ब्लॉग वीडियो कइसे लागिस हे, कमेंट करके जरूर बताओ। अउ मोर चैनल में नवा हो त लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। मिलहूँ एक ठन नानकुन अउ वीडियो के साथ, तब तक के लिए।